रिपोर्ट फ़हीम अली जट मातली डिप्टी कमिश्नर बदीन अब्दुल फताह होलियो पोलियो मुहिम जो जाइज़ो वठण लाइ मातली पहुची वियो। पोलियो जी मोबाइल टीमुनि ट्रांज़िट पॉइंटनि ऐं तालका अस्पताल जो ओचितो दौरो कयो। हिन चयो त पोलियो मुहिम में कंहिं बि क़िस्म जी कोताही हरगिज़ बर्दाश्त न कई वेंदी। पोलियो खां बचाव जा 2 फुड़ा पियाण खे हमेशह जी माज़ूरी खां बचाए सघनि था। हिन तालका अस्पताल मातली जो पिणु तफ़सीली दौरो कयो। अस्पताल में मौजूद पोलियो जी फिक्स पॉइंट अमले खां तफ़सील पिणु हासिल किया। उन खां पोइ डिप्टी कमिश्नर बदीन अब्दुल फताह होलियो गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल मातलीअ जे हलंदड़ तामीराती कम जो जाइज़ो वरितो। हिन एजुकेशन वर्क्स जे अमलदारनि खे हिदायत कई त हू स्कूल जे कम खे जल्द खां जल्द मुकमल कनि त जीअं ॿार नई इमारत में पंहिंजी तालीम जारी रखनि। हिन गवर्नमेंट बॉयज़ कॉलेज ऐं गवर्नमेंट गर्ल्स कॉलेज जो पिणु तफ़सीली दौरो कयो। उन मौक़े ते हिन शागिर्दनि खां संदसि सिलेबस मां पिणु सवाल कया। हिन वधीक ॻाल्हाईंदे चयो त क़ौमुनि जी तरक़ी जो दारो मदार बहितर तालीम ते आहे। उन ॾिस में सिंध हुकूमत उस्तादनि जी मेरिट ते भर्तियुनि समेत तालीम दोस्त कदम खणी रही आहे। नौशरो फिरोज़ रिपोर्ट ज़ुल्फ़िकार अली तगर सुल्तान प्रोडक्शन पारां सिंध जे नाले सिंधी ड्रामनि अदाकार फिल्मुनि जे अदाकार एस भट्टी उर्फ़ साबन भट्टी सां नूर महल शादी हाल में रिहाण रचाई वई। हिन प्रोग्राम जी सदारत मुख्तियार कार्ड नौशरो फिरोज़ अब्दुल अज़ीज़ जूणे जो मेहमान ख़ास इम्तियाज़ अली आरई चेयरमैन बिरिया रोड एजाज़ी मेहमान एम ज़फ़र तगर सदर नेशनल प्रेस क्लब सैयद निसार शाह गुलाम रसूल भट्टी अब्बास गुल ओढ़ाणो अशरफ अत्तार ज़ुल्फ़िकार सोलंकी मामू लालू बागड़ियाणी इम्तियाज़ सुमरो हुआ। प्रोग्राम जे प्रोड्यूसर मिठल गचल ऐं ॿिया हुआ। उन मौक़े सभिनी दोस्तनि उस भट्टीअ जी ज़िंदगीअ ते ॻाल्हायो ऐं चयो त साबन भट्टी उहो अदाकार आहे जंहिं समूरी ज़िंदगी फ़नीअ जे हवाले करे छॾी आहे। अहिड़नि अनमोल माण्हुनि सां जहिड़े इज़तूं ॾियणु घुरिजनि। हिन प्रोग्राम में मामा लालू ऐं बागड़ियाणी मज़ा या खाका करे माण्हुनि खे खिलाए खेरो करे छॾियो। आख़िर में सूफ़ी फ़नकार एजाज़ फ़क़ीर ऐं मुर्क महबूब GS जा गाना ॿुधाए पिंडाल खे झुमाए छॾियो। मीरपुर ख़ास पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल सिंध जे सीनियर नायब सदर सैयद राशिद शाह राष्ट्रीय पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल ज़िले मीरपुर ख़ास जे अॻवाननि मुबारक महर नक्काश मरी फारूक लगारी सरबंद नारेजो ऐं ॿियनि सां मुलाक़ात करे मुल्क जी मौजूदा सियासी सूरतहाल ऐं ईंदड़ सूरतहाल ते ख़्यालनि जी ॾे वठि कई। इजलास में आम चूंडनि बाबति तफ़सीली ख़्यालनि जी ॾे वठि कई वई ऐं आम चूंडनि बाबति हिकमत अमली जो फ़ैसिलो कयो वियो त मुस्लिम लीग फंक्शनल आम चूंडनि में समूरनि सीटुनि ते पंहिंजा उम्मीदवार बीहारींदो ऐं भरपूर चूंड मुहिम हलाई वेंदी। ब्यूरो चीफ ज़िला दादू साहब खान हालोची रिपोर्ट मुताबिक मेयर्स इन यूनाइटेड पार्टी जो इजलास सिटी मेयर जे सदर हाजी मोहम्मद इसाक सोडर जी सदारत में SUP ऑफिस में थी गुज़रियो, जंहिंमें ज़िले सदर सिकंदर अली सोडर सीनियर नायब सदर हाजी खान मारफानी तालके मेहार जे सदर हबीब हुजूरी तालका नायब सदर आफ्ताब चना तालका सेक्रेटरी ज़ुहैब अहमद जताई तालका डिप्टी सेक्रेटरी गुलाम मुस्तफ़ा चांडियो सिटी सेक्रेटरी SUP मोहम्मद मुनीर खोसो यूई अब्रोई मोहम्मद खान जतोई अख्तियार सोडर ऐं ॿियनि शिरकत कई। मुख़्तलिफ़ एजेंडनि झड़ोक 2 डिसंबर SUP जे मरकज़ी इलेक्शन बाबति मुशावरत करणु 3 डिसंबर एकता सक़ाफ़ती ॾिहाड़ो मल्हाइण जे हवाले सां सलाह मसलिहत करे प्रोग्राम खे हितमी शिकल ॾियणु नकली भाण बिज ज़रिए हारिन आबादगारनि जी फुड़लुट कंदड़नि जो घेरो तंग करणु ऐं साड़ियुनि जे अघ में आबादगारनि जी नाजाइज़ कटौती करण वारनि ख़िलाफ़ एहतिजाज करण ते गौर वीचार कयो वियो। इजलास के खिताब कंदे सिकंदर अली सोडर हाजी खान मारफानी हबीब हुजूरी ज़ुहैब जतोई आफ्ताब चन्ना मोहम्मद मुनीर खोसो हाजी मोहम्मद इसाक सोडर ऐं ॿियनि जो त एकता सक़ाफ़ती ॾियारो SUP पारां भरपूर नमूने मल्हायो वेंदो ऐं पंहिंजे सिंध वारनि मारूड़नि सां गॾिजी अजरक टोपी पाए सिंध जा नारा हणबा आहिनि। छो त मरकज़ी इलेक्शन जेका 2 डिसंबर सन में थी रही आहे तंहिं में जोश जज़्बे सां शिरकत कबी। हिननि चयो त SUP सिंधी माण्हुनि सां गॾु आहे। असां अॻु बि अवामी मसइला खयां आहिनि, हाणे बि हारिन आबादगारनि सां गॾु आहियूं। 6 डिसंबर ते आबादगारनि सां गॾिजी भाण बिज ऐं साड़ियुनि जी कटौती करण वारनि डीलरनि ख़िलाफ़ सख़्त एहतिजाज कंदासीं। मटियारी रिपोर्ट अजीज़ गुल खैबर SSP मटियारी नूरुल हक रिंद पारां मटियारी ज़िले जे SIs मां सब इंस्पेक्टर्स तौर तरक्की माणींदड़नि जे ईमान में SSP ऑफिस मटियारी में तकरीब रखी वई। तकरीब में DPP मटियारी आबिद हुसैन खमीसाणी ASP अल्ताफ़ हुसैन आरई समेत ज़िले जे तमाम DSPs ऐं पुलिस महकमे जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। SSP मटियारी नूरुल हक रिंद मटियारी ज़िले जे तरक्की माणींदड़ 9 सब इंस्पेक्टरनि खे प्रोमोशन जा रैंक लॻाया ऐं मुबारकबाद ॾिनी। उन मौक़े ते SSP मटियारी नूरुल हक रिंद चयो त उमीद करियूं था त तरक्की माणींदड़ सभई सचे दिलि सां महिनत ऐं कोशिश करे अवाम जी जान माल जी हिफ़ाज़त कंदा ऐं पंहिंजी ड्यूटी ईमानदारी सां अदा करे पुलिस महकमे मटियारी ज़िले समेत सिंध सूबे मुल्क पाकिस्तान जो नालो रोशन कंदा। सकरान शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी शहीद बेनज़ीर आबाद सक़ाफ़त जे रंगनि सां रंगजी वई। यूनिवर्सिटी जे उस्तादनि शागिर्दनि शागिर्दियाणनि इंतज़ामी अमलदारनि ऐं अमले पारां सिंधी रवायती लिबास ओढ़े अजरकूं पटका
ऐं टोपियूं पाए शानदार रैली कढी पंहिंजी धरती मां सां वचन वरजायो। जॾहिं त शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि पारां पिणु रंगारंग कपड़नि, टोपियुनि ऐं अजरकनि जो नुमा कयो। उन मौक़े ते ज़काफ़ती प्रोग्राम पिणु तरतीब ॾिनो वियो, जंहिंमें मुख़्तलिफ़ शोबनि पारां सिंध जी रवायती रस्मनि ते ख़ाका पेश कया विया, जंहिं पिंडाल में मौजूदु शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में नओं जोश जॻाए छॾियो। जॾहिं त सेंट्रल लाइब्रेरी खां रैली पिणु कढी वई, जेका यूनिवर्सिटी जे मुख़्तलिफ़ ब्लॉकनि खां थींदी पंहिंजी पुॼाणीअ ते पहुती। उन मौक़े ते सिंधी अदबी शागिर्द सथ पारां किताबी मेले जो पिणु एहतमाम कयो वियो, जॾहिं त खाधे पीते जा पिणु स्टॉल लॻाया विया हुआ। शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि जो चवणु हो त असां पंहिंजी सक़ाफ़त जा हक़ीक़ी वारसा आहियूं। दुनिया जे नक्शे ते मौजूदु लॻभॻि हर मुल्क सक़ाफ़त जो ॾिहाड़ो मल्हाए थो ऐं मल्हाइण बि घुरिजे, छो जो सक़ाफ़त इंसान जी बक़ा जो हिकिड़ो ताक़तवर हथियार हूंदो आहे।